जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हा, प्रणाम करत हा। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ कि आप मन सबके सब स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला मोर एक क्यूट से बाबू से मिलाना चाहत हूँ, जो ह कत्ता मस्ती करथे। ओकर मस्ती ला आप मन देखा, कत्ता उदम मस्ती करत हे। आप मन ला मिलात हूँ ओकर से। अउ वो तो बहुत छोटे हे, बोले नहीं आए, बट वो जब बड़े हो जाही तब मोला मौसी मौसी बोलही। तो देखा मोर बाबू के मस्ती ला, कत्ता मस्ती करथे तेला। तो आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। बेटा, एती टाटा, का करत हस? हव, पापा कती हे? चल नीचे उतर, चल। नहीं उतरस? ई, देखा संगवारी हो, कत्ता मस्ती करत हे। एते, उतना रे। ई, कैसे? चल तो नीचे उतर, चल। दादी, चल नीचे उतर। का हो गया बेटा? बाबू, आ, चला। कामा खेलत हस? कामा खेलत हस? बाबू, ए बाबू। ए ह मोर भाभी के बेटा ए संगवारी हो, मोर भतीजा ए भाई। ओ दे, का करत हस बेटा? बेटा, का करत हस? खेलत हस? का खेलत हस जी? दे मोला फुग्गा ल दे। नहीं देस? काबर नहीं देस बेटा? मोर बेटा पढ़ाई करत हे ना बेटा, पढ़ाई करत हस? हाँ, पढ़ाई करत हस? पढ़ाई करत हस कि खेलत हस? जय, जय, जय। आ। का करत हस बाबू? का करत हस? आ? का करत हस? कोन हा? मौसी हा? तोला मारिस हे? मारिस हे? ज्योति मौसी कहाँ है बेटा? कते चली ज्योति मौसी हा? दादी। ले चाब। लो चाब। हैं? पुसक जाही रे, पुसक जाही पूरा भारा। नहीं दाव कदे। तेरे कहे पुसक जाही दे। छोना रे। उठ, उठ। बेटा, एती रे, ए दे दे। लल्ला। का दादी की तो बेटा? दादी बोल तो। दादी। दादी बोल तो। देखा संगवारी हो, ज्योति ह अपन भतीजा ल पाए हवय। बाबू, बुआ जगह पवाहस बेटा। बाबू के भालू लेबोन दे, भालू ला। बाय बोल दे, बाय बुआ बोल, हेलो बुआ बोल दे। आ, हेलो बुआ कदे, बोल तो, बुआ कदे, हेलो कदे, हेलो, हेलो, ले हेलो मिला, हेलो, हेलो। संगवारी। संगवारी हो, वीडियो ला बस अत्ते धुरिया तक रखत हन। वीडियो कैसे लगिस तेला जरूर बताहू, अच्छा लगिस होही तो लाइक कर दहा, अपन स्टेटस में शेयर कर दहा और कमेंट करके जरूर बताहू। तो मोर क्यूट क्यूट बाबू मन आप मन ला कैसे लगिस, उनके मस्ती कैसे लगिस। तो ज़्यादा लंबा तो वीडियो नहीं बने हे, बट जितना वीडियो बनाए हे वो तो आप मन ला दिखा दिए हो। मोर क्यूट से बाबू मन से, एक के नाम है जय कुमार और एक के नाम है यश। जो पहला बाबू रहिस हे ओकर नाम है जय और जो दूसरा बाबू रहिस हे ओकर नाम है यश। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर मिलबोन अगले वीडियो पर। तब तक सब संगवारी हो अपन अपन ध्यान रखिया। बाय।